नाज़रीन, मीरपुर माथेलो गवर्नमेंट डिग्री कॉलेज में फर्नीचर की खोट सबब कॉलेज की प्रिंसिपाल पारा पंहिंजे तरफां ज़ाती अकाउंट में 2 लाख रुपयनि जो फर्नीचर ख़रीद करे कॉलेज के अतियो कयो वियो आहे। उन हवाले से ॾिसूं था कासिम कलवट की ही रिपोर्ट। जी नाज़रीन, मीरपुर माथेलो डिग्री कॉलेज में शागिर्दनि जे क्लासनि जे लाइ जेका फर्नीचर की खोट हुई, हितां जे प्रिंसिपल सैयद मुजाहिद हुसैन शाह साहब तरफ़ां तक़रीबन 2-3 लाख रुपए की जेकी फर्नीचर आहे, कुर्सियूं आहिनि, उहे डिग्री कॉलेज के मुफ़्त मुहैया कयूं आहिनि। अचो त शागिर्दनि खां ऐं प्रिंसिपल सूदो हितां जे जेको इंतिज़ामिया खां वीचार वठूं त उन्हनि जो छा चवणु आहे। शाह साहब जा असांजे प्रिंसिपल साहब जा वॾा थोराइता आहियूं जी असांखे माना फर्नीचर मुहैया कयो गवर्नमेंट के, तो असांजी के न थींदो असांजा ॿार कहिड़े उन में पढ़नि था, वरी बि शाबाश आहे असांजे प्रिंसिपल के जे असांखे फर्नीचर मुहैया कयो। जॾहिं खां मां जीअं चार्ज वरिती त मां इहा शइ फील कई त फर्नीचर जी जेकी आहे उहो तमामु ज़्यादा खोट आहे। हाणे हुन खोट जे करे असां हिते क्लास बि अल्टरनेट हलायूं था, हिकु ॾींहुं फस्ट ईयर हलायूं था, हिकु ॾींहुं इंटर हलायूं था। कोरोना जे करे भी SOPs तहत भी असांखे क्लास में ॿार घटि विहारणा था पवनि। हाणे मां असांजा ॿार बीठा हूंदा आहिनि, छोकिरा जेका आहिनि उहो अक्सर शिकायत बि कनि पिया जेको आहे त असां वटि फर्नीचर न आहे जेको आहे। त मां इहो ज़ाती कोशिशां वरितियूं आहिनि ऐं 200 कुर्सियुनि जो असां ऑर्डर ॾिनो आहे, जंहिंमूं असां वटि 100 कुर्सी पहुची वई आहे ऐं बाक़ी कुर्सियूं बि मथे हफ़्ते ताईं उहो कुर्सियूं बि असां वटि पहुची वेंदियूं। छो त ॿार खे वेहण जी जाइ हूंदी, वेहण जो हूंदो त तॾहिं उहो ॿार क्लास में वेंदो जेको आहे। ऐं फर्नीचर खां अलावा ॿियूं बि काफ़ी प्रॉब्लम्स हुयूं, उहो असां मुख़्तलिफ़ जेका हिते फैक्ट्रियूज़ आहिनि उन्हनि खे बि लिखियो आहे, मथे अथॉरिटी खे बि लिखियो आहे, DC साहब खे बि लिखियो आहे, सेक्रेटरी कॉलेज खे बि असां लिखियो आहे। त फर्नीचर असांजो वॾो मसइलो आहे। फैकल्टी मां वटि पूरी आहे, असां वटि ॿार जेका आहिनि तक़रीबन हिन टाइम ते 1650 ॿार आहिनि जेको फस्ट ईयर ऐं इंटर में पढ़नि था। अञा बि असांखे 500 कुर्सियुनि जी ज़रूरत आहे, जेकी असां मुख़्तलिफ़ अदारनि खे बि लिखियो आहे ऐं असां कोशिश में लॻा पिया आहियूं त असांजी इहो ज़रूरत जेको आहे पूरी थी वञे। उमेदु आहे त जंहिंखे असां लिखियो आहे उहो। बाक़ी मीडिया जे हवाले सां मां इहो रिक्वेस्ट कंदुमि त इहो जेको हिते सनती अदारा आहिनि, जंहिंमें एंग्रो आहे, माड़ी गैस आहे, FFC आहे, लिबर्टी पावर आहे, शुगर मिलां बि आहिनि, त उन्हनि ते इहो फ़र्ज़ु बणे थो त इन अदारे खे उहो फर्नीचर या लेबॉर्ट्रियूं या लाइब्रेरी उहो उनजा बुक्स वग़ैरह असांखे डोनेट कनि। इहो फर्नीचर टुटल हूंदो, क्लास में उथिया बीठा हूंदा, वेहण जे लाइ का जॻह कोन हूंदी। साईं जा थोराइता आहियूं जंहिं असांखे फर्नीचर वठी ॾिनो, हाणे असां सकूं था, पढ़ी सघूं था, पंहिंजी तालीम हासिल करे सघूं। फर्नीचर करे असां डस्ट थींदा हुआसीं, स्टूल यूज़ कंदा हुआसीं। साईं जी महिरबानी मुजाहिद साहब जी जंहिं असांखे फर्नीचर मुहैया। जीअं त पहिरीं डिग्री कॉलेज में फर्नीचर बिल्कुलु घटि हुयो ऐं छोकिरा कुझु स्टूलनि ते वेंदा हुया ऐं जेको फर्नीचर जूं जेको हुयूं डेस्कां उहे बि भॻल हुयूं। असां तमामु शुक्रगुज़ार आहियूं सर मुजाहिद हुसैन शाह जा, जंहिं ही तमामु बहितरीनु कमु करे कुझु हाणे फर्नीचर के तमामु ॾाढी खोट हुई हिते, जंहिंजे करे BSc जा क्लासिस बि जेके नथा हलनि। हिन जा सिर्फ़ु हिकिड़ो क्लास जेको आहे मां डेली वाइज़ जीअं फस्ट ईयर जो क्लास आहे, हिकिड़ो क्लास घुराए उन्हनि खे असां पढ़ायूं था। अगरि सभई कंटिन्यूसली सेम टाइम पढ़ायूं त इन जे लाइ वॾे फर्नीचर जी ज़रूरत पवंदी। इन जे हूंदे मतिलबु प्रिंसिपल पंहिंजे हिकिड़े माना पंहिंजे डोनेशन या पंहिंजे हिकिड़ी मदद सां 200 कुर्सियूं ठाराए उहे कॉलेज खे डोनेट कयूं आहिनि। मोहम्मद कासिम कलवड़, मेहरान TV।